जी नमस्कार। अंतरा दी डोगरी पाठशाला च तुं'दा सारें दा मता मता स्वागत ऐ। दोस्तो, डुग्गर प्रदेश पूरी दुनिया च प्रसिद्ध ऐ न्याय प्रियता गल्ला ते कन्नै अपनी वीरता गल्ला। अज्ज अस इक ऐसे लोक नायक, ऐसे जन नायक दी गल्ल करगे जि'नें के लोकें दी सेवा गल्ला अपने प्राणें दी आहुति देई ओड़ी, अपना बलिदान देई ओड़ेआ। जी हां, अज्ज गल्ल करगे परम श्रद्धेय, परम पूजनीय दाता श्री रणपत हुंदी। दाता श्री रणपत जम्मू दे प्रसिद्ध न्यायप्रिय इंसान हे। उं'दे न्याय ते सच्च दे किस्से ते क्हानियां लोक बड़े चाऽ कन्नै, बड़ी श्रद्धा कन्नै, बड़ी आदर कन्नै सुनदे ते सनांदे न। इस्सै गल्ला उ'नेंगी दाता आखेआ गेआ। दाता मतलब जे देने आह्ला, सारें दियां झोलियां भरने आह्ला दाता। दोस्तो, उं'दा जन्म जम्मू थमां 20 किलोमीटर दूर बीरपुर ग्रांऽ च होआ। उं'दे पिता हुंदा नांऽ लद्दा हा ते उं'दियां माता हुंदा नांऽ आलमा हा। उं'दियां माता होर बड़ियां गै धार्मिक प्रवृत्ति दियां नारी हियां। शांति प्रियता ते दीन दुखियें दी सेवा करने दे कारण उ'नेंगी लोक अपने झगड़ें दे निपटारे करने आस्तै सददे होंदे हे और जेह्ड़ा बी ओह् फैसला लैंदे हे, लोक बड़ा खुशी-खुशी उसी सिरै मत्थै रखदे हे, उसी मन्नी लैंदे हे। उं'दा बड़ी निक्की उमर च ब्याह् होई गेआ। उं'दी पत्नी हुंदा नांऽ शुक्रा हा। बहुत अच्छी औरत हियां ओह्, और उ'नें हर कदम दाता दा साथ दित्ता। उस बेल्लै डुग्गर प्रदेश निक्की-निक्की जगीरें बिच बंडोए दा हा। बीरपुर दा जागीरदार बांगी चाड़क हा, जेह्ड़ा कि बड़ा गै कपटी ते दुश्ट हा। दाता रणपत बीरपुर दे सरपंच हे। इस्सै गल्ला लोक जेह्ड़ा झगड़ा लेइयै उं'दे कोल आंदे हे, जेह्ड़ा बी ओह् फैसला सनांदे हे, उसी लोक खुशी-खुशी स्वीकार करी लैंदे हे। बांगी चाड़क ने अपने केई रिश्तेदारें दियां जमीनां धोखे ते फरेब कन्नै अपने नांऽ कीती दियां हियां। उं'दे रिश्तेदार उं'दे उप्पर बड़े दुखी हे। इ'यां गै इक बारी उं'दे रिश्तेदार रोई-रोइयै अपनी व्यथा दाता रणपत होरें गी सनान लगे जे साढ़ी जमीन पूरी इ'नें अपने नांऽ कीती दी, साढ़ा कुछ फैसला करो। तां इक दिन डिसाइड होएआ कि उस डेट गी उत्थै आई जाएओ। इस बड़ी ब्राह्मणा जेह्ड़ी पंचायत लग्गी, बांगी चाड़क बी आया, उसदे रिश्तेदार बी आए, जिं'दे कोला उ'न्नै जमीन लैती दी ही, ते उत्थै दाता रणपत होर बी चली गे। दाता रणपत हुंदी माता होरें दाता गी मना कीता हा जे उत्थै मत जाओ, बांगी जेह्ड़ा ऐ ओह् दुश्ट इंसान ऐ, ओह् अच्छा निं ऐ, उसदे झगड़े बिच नेईं पौना। पर दाता गी अपने न्याय उप्पर पूरा विश्वास हा और अपने लोकें उप्पर उ'नेंगी पूरा यकीन हा। जिसलै झगड़े दा निपटारा होआ दा हा, तां बांगी चाड़क ने केह् कीते दा हा जे जेह्ड़े उं'दे रिश्तेदारें दे फेवर च गवाह हे, उ'नेंगी उ'न्नै डराई धमकाइयै उत्थै जाने गल्ला मना करी ओड़े दा हा। इ'यां गै बड़ी देर एह् कारवाई चलदी रेही, पर आखरी च जेह्ड़ा फैसला हा, ओह् दीन दुखियें ते गरीबें दे हक्क बिच होएआ। उत्थै दाता रणपत हुंदे नांऽ दे जै जैकारे और नारे लग्गन लगी पे। सारे लोक जै जैकार करन लगे दाता हुंदी। हून बांगी चाड़क जेह्ड़ा हा, ओह् मनो-मन बड़ा दुखी होआ दा हा, बड़ा घटोआ दा हा। उसदे मन च इन्ना पाप छाया जे उसने दाता हुंदी हत्या करने दी सोची लेई। उसने केई लोकें कन्नै गल्ल कीती, उ'नेंगी लालच दित्ता, पर सारें नांह करी ओड़ी। इ'यां गै इक हेड़ी बदमाश हा, बांगी ने उसी बी आखेआ जे में तुगी पैसे दिन्ना, जमीन दिन्ना, तूं इं'दी हत्या करनी ऐ, पर उसने बी मना करी ओड़ेआ। उ'न्नै आखेआ जे इन्ने न्यायप्रिय इंसान दी में हत्या निं करी सकदा, एह् देवता स्वरूप इंसान न, इ'नेंगी निं में मारी सकदा। उ'आं गै बांगी चाड़क गी पता लग्गेआ, खबर लग्गी जे दाता रणपत हुंदे मसेर भ्राऽ हे, ओह् जेह्ड़े अंदरो अंदर दाता हुंदे उप्पर जलन करदे हे, ईर्ष्या करदे हे और बड़े दुखी रौंह्दे हे। तां बांगी चाड़क ने उं'दे कन्नै मुलाकात कीती, उ'नेंगी लालच दित्ता जमीनै दा ते पैसे दा, ते उ'नेंगी उ'न्नै उं'दी हत्या करने बास्तै मनाई ओड़ेआ और ओह् मन्नी बी गे। उं'दे मासियें दे पुत्तरै ने उ'नेंगी धोखे कन्नै साइड उप्पर लेइयै इक बारी, ते उत्थै घेरियै उं'दी जेह्ड़ी ऐ हत्या करी ओड़ी। इ'यां गै इन्ना पाप छाया, बांगी चाड़क जेह्ड़ा हा, जिसने आपे हत्या कराई दी ही दाता हुंदी, उं'दी हत्या दे बाद बांगी चाड़क जेह्ड़ा ओह् पागल होई गेआ और अपने आप गी गालियां कड्ढन लग्गेआ। ओह्दी इन्नी दुर्गति होई, इन्ने बुरे तरीके कन्नै मौत होई जे उसदे अपने जेह्ड़े परिवार वाले हे, अपने जेह्ड़े घरै दे हे, ओह् बी उसी छोड़ियै चली गे, नस्सी गे। इ'यां गै दोस्तो, जेह्ड़े सढ़ोत्रे ब्राह्मण न, ओह् उ'नेंगी, दाता रणपत होरें गी अपना कुलदेव मनदे न और हर साल वार्षिक जेह्ड़ी मेल, बड़ी भव्य मेल उत्थै लगदी ऐ बीरपुर। दाते दा तलाऽ आखदे न, उत्थै बड़ा बड्डा तलाऽ ऐ जित्थै सारे शरधालु आइयै न्हांदे और दाता हुंदे दर्शन करियै उत्थै प्रसाद ग्रैह्ण करदे न और उसी दाते दा तलाऽ गै आखदे न। लक्खें दी तादाद बिच लोक इत्थै आए दे होंदे। इ'यां गै किश चाड़क बी इ'नेंगी अपना कुलदेव मनदे न और बड़ी श्रद्धा भाव कन्नै उत्थै आंदे न, मत्था टेकदे न और दाता अज्ज बी सारें दियां झोलियां भरदे न, सारें गी मता किश दिंदे न। जेह्ड़े नमें ब्याह् आह्ले जोड़े न, ओह् उत्थै आइयै रखैदे फिरदे, जां फिर जेह्ड़े मुन्नन जां जेह्ड़े बी अच्छे कम्म करने होंदे सढ़ोत्रा बरादरी जां चाड़क बरादरी ने, तां ओह् पैह्लें उत्थै जाइयै मत्था टेकदे और उत्थै जाइयै ओह् अपने शुभ कार्य जेह्ड़े न, ओह् करदे न। जिसलै मेल लगदी ऐ ते दाता दियां कारकां जोगी गाई गाइयै सनांदे न। बड़ी मार्मिक कथा ऐ उं'दी, और जोगी उं'दी पूरी कथा कारकें ते बारें दे माध्यम कन्नै जन जन तक पजांदे न, और इ'नें कारकें दे थ्रू गै उं'दी स्तुति बी कीती जंदी ऐ। कारकें दियां दो तिन्न पंक्तियां में तुसेंगी सनागी। रोहिणी नखत्तर च जन्म दाते दा, रणपत नांऽ रखाई। चन्नै दा बनेआ पंघूड़ा, मखमल हेठ बछाई। चुक्की मुंडै छोड़े पंघूड़े, झूटे दिंदी दाई। इस्सै स्हाब दी उं'दी जन्म कोला लेइयै ते बलिदान तक पूरी जेह्ड़ी गाथा ऐ, ओह् बारें ते कारकें दे माध्यम कन्नै जन जन तक पजाई जंदी ऐ। लोक बड़ी श्रद्धा कन्नै उत्थै आइयै मत्था टेकदे न। एह् हे साढ़े डुग्गर दे लोक नायक, जन नायक हुंदी कथा। अगले हफ्ते कोई होर जानकारी लेइयै हाजर होगी। उसले तक मी तुस इजाजत देओ। बहुत बहुत शुक्रिया, धन्नबाद तुं'दा।